जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर आज के नवा वीडियो में तुहर मन के स्वागत हे। संगवारी हो, काम बुता करके आए हंव, अइसने अभी हाथ गोड़ धोए नहीं हंव, ओसने खा पी ले हंव संगवारी हो। देख, पूरा मोर हाथ में धुर्रे धुर्रा नजर आत होही, सीमेंटे सीमेंट नजर आत होही संगवारी हो। अउ मोर हाथ में संगवारी देख, अपरा सीमेंट म ना उकल उकल गे हे पूरा। अउ हाथ में संगवारी देखे थे, उकल उकल गे हे। कैसे होथे यार, समझ नहीं आत हवय, पता नहीं है, बहुत दिन बाद होत हवय। नहीं तो मोर हाथ में छोटे छोटे छीला टाइप होवय, मतलब अपरस कहिथे, जान डरहा। तो अब नहाए खोरे जाहूँ संगवारी, अभी घाम के देखे डबकवा मांगत हे पानी, अभी तरिया के ना पूरा जरत होही, एकदम ओकलात होही। त अभी नहीं जाथन, पूरा साउंड जो है संगवारी हो, दरवाजा वरवाजा देख के देख ले, महारानी ह तो सोए हवय। कूलर चलत संगवारी, हम पानी नहीं डाले, गरम गरम फेंकत हवय। ये मोबाइल चले ले बिधुन है, देख ना। चुप ना, कपड़ा सिलत रहे हम। कै ठक सिले हस त? एक ठो सिले हम। भारी। बात है कैसे बंद करके सोए संगवारी, देख ना अपन रूम ला दे, दरवाजा दे के पूरा खिड़की बंद करके पूरा लॉक करके सोए हवय। गरम गरम आके सोए हवय एकदम। कूलर में पानी डाली संगवारी हो। त यहाँ देख संगवारी, अभी भी घाम बहुत हवय संगवारी हो। थोड़ा जुड़ा गे हे, छाँव आ गे हे, हमर जाम पेड़ के छाँव हे ना, थोड़ा आने दिखत हे। वाह, इधर संगवारी देख, हमर तिनपनिया भाजी गजब के हे संगवारी हो, मजा आ जाथे खाए में। चल यार, टाइम होत हवय, नहाए जाहूँ। बाल भी कटाए ल गे रहिते, मैं कल गाँव जाहूँ किथों, फेर चुंदियो नहीं कटा हे। ले काटबे का? मैं जाता हूँ अभी सैलून जाहूँ नहा करके। का बारात जाहूँ, शादी का बिहाव आजकल जाबे त लगही। तो का काची बर ग्राम बारात कैसे लगत हे? ब्लॉग में बने रहा संगवारी हो, मिलथन फिर कुछ टाइम बाद। एला कहिथों संगवारी, एक ब्लॉग ही नहीं बनाए ना तो रील बनाए ना तो कुछ नहीं बनाए। मोबाइल ला छोड़ के जाए करना। मोबाइल ला गऊ छोड़ के गे रहे संगवारी हो, तेन मैं एक कनिक नहीं बनावा है भारी। त काम करत हूँ, कल झर ले बनाहूँ, कल झर तो बनाहूँ किथों। सही बात। मैं रही हूँ तबे तो वही बनाबे। नहीं। तो मैं नहीं रहूँ ना भाई। कहाँ जाबे त? कल सुबह गाँव जाऊँ। हाँ, त मोबाइल ला छोड़ के जाबे, मोबाइल ला लेके जाबे। ना, चार्ज नहीं टिकल। ना, टिक जाथे। ता, कूलर ला बंद कर भाई, गरमत हे, गरम गरम आत हवय, तेल में चलत हे। हौ। कै किलो हे? अब लेगा संगवारी, ये तीन करहिया लेगा थे रे। शादी वही। हैं? वो जादेच बड़ हवय का, झलफलहा हवय? वो ठीक आही किथे। ना गा, खुद झलफलहा दिखत हवय। फुल टीन अगर भात रांधे त वो टीन चपटे के डर हवय। हमर घर के संगवारी हे ते जौहर जौहर टीन, गंजी, करहइया। कम कम रांधी त ठीक। अब कल ले मा बनही। है ना? अरे रेमटा रहिस हे, अब ठीक हो गया। ये दे एक झन हे। पालिश गा, पालिश में कोई देबो ना, पालिश ला लेथन गऊ। पालिश में पूरा ना नाम लिख देथन, हाँ। लिखा है तो नहीं दिखा है। हाँ, मिट जाथे। हाँ। अभी जग जग ले से मन, ऐसना बगल में नाम लिखा रही ना, ये कम दिखी, लेकिन वो ना जग जग ले रही। कस चीज? अतका बड़ टप संगवारी हो, कल जोहर बनही हमर इही मा। एखरे शादी होही दूल्हा डउका ये दे। वो अपने करहइया, अपने ही बर लेगा से भाई। चल बोई के लेग रे। हाँ। हाँ, गिराबे मत। हाँ। चेपट जाही फेर। एती देख ना रे, एती देख ना रे। हाँ। चूरे के बाद फेर निकाल ली झारा मसाले। वजन होए का हुआ? इतना वजन ही है। भारी वजन मार। सब्जी है तो कतका वजन? हाँ। देख के, देख के, देख के एकर कट ला। बाद में, हाँ, पालिश में लिखे के लिखे भैया। बोल, पालिश में लिखवा, हाँ, जा। रुक जा, रुक जा। रुक, गाड़ी खड़ी करा था मैं। हो जा, लिख के। निषाद समाज। वो दिखा नहीं है, वो बड़का पेंट में लिखा था, अच्छे से। हाँ। लेगा संगवारी, कल से उनकर घर शादी स्टार्ट हे ता। ए दे तीन एक ठो। अतका बड़ में बनाही भात साग कल से। कल बनही, कल ले स्टार्ट। तब चांदनी वाला नहीं लगा है, ये लगा ले है। ता कुछ कहना चाहत हच? का कहे? का कुछ न, काही तेन सुखा सकरात में का कहूँ है? कुछ भी। का कुछ। गोठ, नहा ला जा। गोठ नहीं आवत है कि? का गोठ? हाँ। पेप्सी खाहूँ जात हूँ दादा, बल्कि बनी। पेप्सी अउ हवा का महूँ ला, मोरो बर लाते एक ठो। मही लान सारे, मही एक ठो गौ खाए नहीं अभी एको दाव। पेप्सी ला। मिठास बनी। का पता नहीं जानो। हाँ, मैं नहीं खावा ना, करू लागत होई। का है? पेप्सी? नहीं। नहीं, करू रहिथे, कई ठा है। नहीं है, हाँ, करू। नहीं, करू रहिथे। तो खा ले। मैं नहीं जानो। ये तो पेप्सी संगवारी हो, खाहत बतावा। ये है ना, आमा वाला है तो ठीक है। और ये कई प्रकार के आथे, काजू, का, का बना ली था। खाना नहीं मीठा है।